जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग म। त कइसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? हमन भी बने हन संगवारी हो। अउ आज ए हरे मोर लास्ट ब्लॉग हरे संगवारी हो, मतलब मायके के। अब ए हरे घर जाए के दिन, मतलब निकलने वाले रहेन संगवारी हो। मैं रेडी वेडी हो चुके रहे हवं अउ मन बहुत ज़्यादा उदास हो गे रहिस हे, काहे कि मायके से त संगवारी हो, हमन रेडी हो चुके हन, हमन जावत हन घर। बहुत दिन तक रुक जाबे त थोड़ा सा अजीब टाइप के लगथे। काकर काकर साथ अइसे होथे, कमेंट करके जरूर मोर बहिनी। अउ बने रहा सब जन। अब निकलत हन संग, मोर से छोटे हे, दुनों जन सेम सेम दिखथन का पता हे, सब जन कहिथे सेम सेम दिखथव कहिके, पर हमन नहीं दिखन। ये थोड़ा लाइट हे, मैं थोड़ा डार्क हवं ना, देखा। मतलब मन उदास हो गे संगवारी हो। अंधियार हे। दे, आज हमर बड़े दीदी मन जावत हे, है ना रे छोटू? हाँ, त जात हस। का चीज बर आए रहे रे? के दर्शन, है ना रे? ये रहे, अउ ये दे मोर बहिनी, ये दे ओकर बेटा मुसवा, ये दे मोर बेटा। ये दे बिल्ली हे। ये तो कतका गोरिया हे रे, ताया बिल्ली रहिते त समझ आतिस। अरे दिखर बेग, हाँ, मैं कहूँ नहीं, महूँ घर जाहाँ अभी। हाँ, चल, चल। संगवारी हो, अब बिक्की हे के चलही काम, सब झन ला फेर घर पहुँचा के, है ना रे। अउ देखत हे ते गाड़ी, अभी सो के उठत हन, एकदम अजीब टाइप के लागत। भाई, सवेरे सवेरे भी ट्रेन म का जाना जरूरी रहिथे, ओती मोर बहिनी छोटे, आराम से जाती जवैया। का बेटा? हाँ, ये दे। हाँ, ये खाई ले चल, कहा पैसा धरे हे तरे। रुक ना बेटा, थोड़ी देर बाद जाएंगे, ठीक? आजा, काऊ आ रहा है, इधर आजा। ए दे मोर भांटो। लाना छोटू। संगवारी हो, ए दे मोर बहिनी भारी तैयार वैयार हो के पर्स उर्स लटक के घर अबे निकलत हे, दे जात हे। अउ तोर चप्पल ला धरे। ओ दक्ष पैसा खाड़ रहिस का ओ? जल्दी डाल, तुरंत। कथी तो होती जाते। जल्दी ही। ताओ। जा, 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 जल्दी भाग बे, भाग बे। भैया, जा, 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 जा। बाय कर ना रे, बाय कर। एती बाय कर दो। अरे वो मुड़ा नहीं, सामने में गाड़ी एहे रखबे त गाड़ी हा। संगवारी हो, एकदम मोर दूसरा जीजा मन जात हे, पहला जीजा निकल गे। आज भैया आए हे लेगे ला, है ना भैया? देख ले। एन मोर मौसियो रेडी होथे, अहू रेडी होथे, अउ दक्ष भी रेडी हो गे। एकर कार आ गे, इमन जाही कार म। रायपुर वासी। आदत हे तो नहीं। ये दे दक्ष भी जाही अभी। तहूँ जाबे। अउ भाभियो जाही का, तहूँ जाबे। हाँ, का बेटा? हाँ, आज आबे तहूँ, अरे। मम्मी के साथ। रायपुर पहुंच गए। ए ले मौसी। पैसा। हाँसत हे, देख ना। चला हम। सबके तू भाई जा रही थी। जाते गुग्गू, कब आवे गुग्गू हमार घर? हमार घर आता हूँ। हमार घर आता हूँ, बाय। बाय कह दे, चल। सोए हे। आ सब कोई घूमेला। दो मिनट भी रही सो, दाना भी आती। मैं तो जा भाई के गाड़ी में जाते नहीं, कुछ नहीं देखा। नहीं लगा, खाए ना नहीं। उठ गयो कर बाबू। हाँ भैया, त कब आबे अउ? बाय। तुमन कब आते ला बताओ। लिए ल जब आता है तब। रुक। लड्डू, हाय कर। ए लड्डू, रे, हाय कर ना रे। बाय कर दे, चल। बाय दक्षु, लड्डू, जल्दी आबे उहीं। बाय। मैं फोन लगा रहा हूँ तुरंत, आधा घंटा के अंदर में करा था आप लोग। चलो, बाय, बाय, बाय। Bye, bye, bye. Bye, bye. बोला बे। बोला। बाय। गाड़ी खड़े निकल गई। नहीं निकला था। चलो, हमू बाय बाय कर, हमू जाबो। जावत हन अपन अपन ससुराल संगवारी हो। तो अत्यंत दुखी होवत हंव मैं ह। मैं जात हंव फेर अपन काम में शुरू हो जाए संगवारी हो ससुराल वाले। तो चला बस मत धर दे किते है। मोर पापा ए। पापा, पापा। नीचे में खेलत रहिस ना, जीजा धर के लेगिस हे। त वो हमन का खेला ले हन, झुगरी खिला ले। चल अम्मा, जात हन। चूड़ी उड़ी। कहूँ, चल। पापा रख। अब इसकी